कि बाप के कमाई हवा हवाई बेटी करे पढ़ाई। बाप के कमाई हवा हवाई बेटी करे पढ़ाई। आ जात बिया पढ़े खातिर करे खातिर सगाई। बाप पहनेले फाटल धोती बेटा करे फुटानी। बाप पहनेले फाटल धोती बेटा करे फुटानी। ऐसन समैया हम ना देखनी का कहीं जुबानी। अलुआ सुथनी खा के सूते के मिले चटाई पर। अलुआ सुथनी खा के मिले के सूते चटाई पर। भात रोटी मिलता तो भात रोटी मिलता तो ध्यान दीही कालाई पर। भात रोटी मिलता तो का दीही अब लाई पर। मरुआ सुथनी मरुआ खैनी मसूरिया खैनी खैनी मकई के भाता। मरुआ खैनी मसूरिया खैनी खैनी मकई के भाता। चिकन मिलता खाए खातिर घर में कुटाता लाटा। चिकन मिलता खाए खातिर तो घर ही में कुटाता लाटा। अपना आचरण रखी बाजार में। आपन आचर रखनी पाजर में बबुआ के लुकावे के। आपन आचर पाजर में रखनी बबुआ के लुकावे के। आ लाठी डंडा खोजा तारे माई बाबू के खपावे के। जेकरा पर हम करत रही आशा ओकरा से हो जइब निराशा। जेकरा से करत रही आशा ओकरा से हो जइब निराशा। लोग यही दुनिया में देखी रोड पर होता तमाशा। लोग यही दुनिया में देखी रोड पर होता तमाशा। अपना के होशे नइखे लोग करी ना माजा। आँख ऐसन दौलत नइखे दिया के तेल भवाता। आँख अछैत लौकत नइखे दिया के तेल भवाता। बाहरे समैया इज्जत ऐसन बाजार में लुटाता। जेकरा के रहे बनावल 52 गो छेद उ देखे दूसरा के लोखोत। जेकर रहे 52 गो छेद ओकरा के उ देखे दूसरा के खोत। बाहरे समय बाहरे दिन अइबे अच्छा कहिया दिन अच्छा आई। वीडियो कैसन लागल? नमस्कार प्रणाम।